मोर जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मोर चैनल में आप मन के स्वागत है संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकते हो, ये चना हरे, ये देखो। अब ये आज हमन बनाबो छोले। तो ये हरे संगवारी हो, आधा पाव के करीबन चना, ठीक है। एला मैं हा उबाल रहे हूँ, देख सकते हो। अउ ये हरे थोड़ा से मसाला, मैं ज़्यादा मसाला नहीं डालत हूँ। देख सकते हो, ये मेथी हरे, ये सरसों जीरा हरे, ये हरे फल्ली दाना, ये हरे दालचीनी, दो ठो इलायची है, सॉरी, दो ठो काली मिर्ची है, एक ठो इलायची है और तीन ठो लौंग है। ये जायफल हरे संगवारी हो, ये देखो छोटे से जायफल हरे, और ये हरे तेज पत्ता। बस संगवारी हो, हमन ला अतने में ही हमर मन के छोले बनाना है। तो मैं हा टमाटर प्याज ला मैं काट रहे हूँ संगवारी हो, देख सकते हो। ये हरे तीन प्याज, तीन टमाटर। जैसे ही टमाटर लुहू उतने ही हिसाब में आप मन हा प्याज लुहू, तो हमर मसाला हा बहुत ही अच्छा बनी संगवारी हो। और ये हरे 12 से 15 कली लहसुन के, ये हरे मीठा पत्ती। बस संगवारी हो, बस अतके सामान लगी, अतके सामान में ही हमन हा बहुत ही अच्छा हमर होटल स्टाइल में छोले बनाबो। तो चलो स्टार्ट करथन। तो होटल स्टाइल में बनाए बर संगवारी हो, आप मन हा या तो नारियल के बुरादा ले सकथो, या तो ये फली ले सकथो, या तो फिर आप मन चना के कोई भी सामान ले सकथो, जैसे कि ये चना दार या बेसन। तो मैं ये दोनों लेवत हूँ। तो तेल भी गरम हो गए, सरसों तेल हरे संगवारी हो, मैं सबो फोरन ला एके साथ डाल देत हूँ। ये हो गए हे, अब हमन डालबो प्याज ला अउ लहसुन ला। प्याज अउ लहसुन ह अच्छा से भुंजा गे हे, अब एमा डालबो टमाटर ला। प्याज, टमाटर, लहसुन अच्छा से भुंजा गे हे संगवारी हो। अब मैं एला ठंडा करे बर रख देथव, ओखर बाद पीसहूँ। मसाला ला मैं ह पीस डरे हूँ, देख सकथव। अउ एमा मैं ह सरसों के तेल डाल रहे हूँ कढ़ाई मा। अब मैं डालहूँ मसाला ला, ओखर पहली तेज पत्ता। तेल 2 मिनट ले भूंजे हो संगवारी हो। अब एला डालबो अब मसाला। तो मैं ह 2 चम्मच धनिया डालत हव अउ आधा चम्मच मिर्चा, आधा चम्मच हल्दी। मसाला ह भुंजा गे हे, अब एमा डालबो हमर ये चना ला। थोड़ा सा बस पकाना है संगवारी हो, फिर एमा डालबो दूध अउ दही। ये दूध हरे 1 कप, एमा साढ़ी भी है। अब मैं हा एमा डालहूँ 1 चम्मच दही। तो अगर ताज़ा दही है संगवारी हो, तब एमा 1 चम्मच डालना, और ताज़ा नहीं होई तो आधा चम्मच डालना, ज़्यादा डालहू तो खट्टा हो जी। एला अच्छे से मिला लेथन। दही अउ दूध ला डाले बर संगवारी हो, हमर सब्जी ला थोड़ा से ठंडा करे ल पड़ही, तो मैं गैस ला बंद कर दे हूँ अउ एमा डाल देथन आधा गिलास पानी। तो ये ठंडा हो गे। अब एमा डालबो हमर ये दूध अउ दही के मिक्सचर ला। चलती गैस म डाल देबे संगवारी हो, तो ये दूध अउ दही हा फट जथे मसाला म। सब्जी हा हो गे हे, अब मैं एमा डाल देथव नमक ला। देख के डालू संगवारी हो, स्वाद अनुसार अपन इच्छा से जतका आप मन खाथव। अब ये हरे छोले मसाला। बस हो गे संगवारी हो, मैं हा अब दिखात हव खाली करके। हमर छोले सब्जी तैयार हो गए संगवारी हो, देख सकते हो कितना बढ़िया से दिखत है, है ना। बहुत ही अच्छा, टेस्ट में भी बहुत ही अच्छा है और बनाए में भी बहुत सरल तरीका है संगवारी हो। बहुत ही कम मसाला डाले हव एमा, कुछ ज़्यादा बड़े मसाला नहीं है। तो घर में पूरा ये चीज़ रहिथे अक्सर सब घर में, तो इस तरीके से बना के देखो संगवारी हो। दही भी थोड़ा सा डाल देना, थोड़ा सा दूध, बहुत ही अच्छा टेस्ट आही होटल जैसे हमर मन के साग ह, है ना। तो मैं हा विदा लेवत हूँ, अपन मया दया ल अइसने बनाए रखू संगवारी हो। मोर वीडियो ला पूरा देखे करो और मोला लाइक करे करो, सब्सक्राइब करे करो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।